आए बेटे, देख, मेरा तो यो पछतावा ही रह गया। जे यो छोरा मन्ने पहले बता देता ना कि माँ, मन्ने कोई छोरी पसंद है, तो बता के मैं धूमधाम तै ब्याह ना करती इसका। ए माँ, ले, पहली बार तो पैर दबा दूं। अरे तू क्यों टेंशन लेण लाग रही है? कोई ना, इब मैं आ गई, होगी शादी, होगी। इब तो तू आ गई, मेरे मन ने भी तसल्ली सी मिल गई। क्यों? क्योंकि ये दोनों बहू ना, मैं न्यू कहूँ, इतनी निर्भाग है, बहुत घणी। खून पी राखे है मेरा, तन्ने बेरा है ना, तो इन्हें खाणा बनाण का बेरा, ना साफ सफाई का बेरा, अर ना ही बोलण का बेरा। माँ, फिर थम कहते कोनी इनते? के कहूँ, बोल बोल के बावली हो जाऊं मैं तो, इनका अकल ना आवे फिर भी। कोई ना माँ, इब तो टेंशन लेणी कम कर दे, इब मैं आ गई। तन्ने जो भी किमे काम हो, मन्ने बता दी, मैं कर दूंगी। हाँ, इब तो मैं तन्ने ही बताया करूंगी। और ना, मैं तो न्यू सोचू हूँ, सारी जिम्मेदारी तेरे हाथ में दे दूं। बेटी, मैं तो थक ली। अर ये तो क्या ही करम की कोनी। जै इन्हें न्यू कह दूं ना कि ये 5000 रुपये ठा के धर द्यो, तो ना वे ठिकाणा पावे ही कोनी, बेरा नी कौन सा कूणा में धरेंगे। ए माँ, जिम्मेदारी नहीं पे तो मन्ने रहणी थी, नी फिर कहवेंगी वे दोनों भी, अक आते ही कब्जा कर लिया मीठी मीठी बोल के। अच्छा, तन्ने बोलेंगी? के बात, मैं रहूं हूँ इस घर में, बोल के तो देखण दे उनने। ना माँ, फिर भी फर्क तो पड़ा ही है। Our new है, रसोई रसोई का संभाल लिया करूंगी, घर का और काम कर लिया करूंगी। इब ये जिम्मेवारी मैं ना लेऊं। तू सारा ही काम ना करिए, साफ सफाई का इन्ने दे दिए, अर जै कित भी कमी लागे ना तो बोल दिए, शर्माइए ना। ठीक माँ, थम कहो हो तो काम की तो बोल दिया करूंगी। और के, अर दाऊ खा पी, देख कितनी माड़ी है तू। ए माँ, कोई ना, इब आगी, इब थम रहोगी। हाँ, इब ठाडी हो जा, काल न जै लड़ पड़ी ना तो टक्कर तो ले लेगी इनके गैल। देख, तेरा भी घर है, ठीक है ना? हाँ। अपना समझ के चाल इस घर ने इब। और ऊ देख, मैं इन्ने बोलण नहीं दूंगी, ठीक? मेरा घर है, मेरे हिसाब से रहूंगी भी। हाँ माँ, न्यू है, थोड़ी बहुत तो कह दियो, पर न्यू ज्यादा मत कहियो। मैं समझ गई, तू न्यू कहना चाहवे है कि ना तो ये न्यू कह देंगी, इसका आते है बस। हाँ, इसका फेवर में होगी। तू चिंता ना करे, इसी बात ना होण दूं मैं। माँ, एक बात कहूँ थारते? हाँ बेटी, बोल। मन्ने बेरा के लाग्या था अक लव मैरिज कर ली मैं, कदे थम ना अपनाओ मन्ने, जाते ही कह दो कि ना, किमे ना लागती म्हारी। मन्ने नू ना बेरा था थम इतना प्यार तै बात करोगे। बेटी, मन्ने मेरे छोरा की पसंद पर पूरा भरोसा है और वो गलत काम कदे करे ही कोनी। बस उसने तो ना एक ही गलती कर दी, मेरे से बताई कोनी पहला। अरे बना, इब तो मैं ना बड़ा प्रोग्राम करूंगी, सारां ने बुलाऊंगी, देखिए तो अच्छा लागेगा बहुत। थारा जो जी करे वो कर, जिस तरह थम राजी न्यूए मैं राजी। ठीक से। और देख, चूड़ी भी कोनी पहरी, के बात, भूल गई के? ए माँ, भीतर धर के आ रही हूँ, लाग गई थी हाथा में। ना, ये बात डाल ले बेटा, और काना में भी पहर, नई नई बहू ना सुथरी लाग्या करे, ओढ़ती पहरती। कोई ना माँ, थम कहो तो ही पहर लूंगी। हाँ, जा, पहर ले एक बारी, और फिर थोड़ी है ना चाय बना दे। ठीक है माँ। बहुत ही सोहनी बहू है और संस्कारी भी है, कितनी प्यार ते बोलण लाग रही है। मैं भी इसने बेटी की तरह राखूंगी, जब या मन्ने माँ समझण लाग रही है तो। इसे ये खाना नहीं। छिप गई चावल। जीजी। हाँ। एक बार कुकर हटा लेते, थोड़ा साइड हो जाते। के करेगी? वो चाय बनानी थी माँ खातर, माँ ने कही थी। तो चावल चढ़ाण तै पहले तन्ने दिख्या कोनी? जिब भी गैस खाली था ना, अक मेरे गेल खसिया था ना। जीजी, खसिया की के बात हो? माँ ने कही बहन की। मेरा मतलब के करे के? ये पहले गर्मी में काल पारी ऊपर तक काम करण लागी, फिर न्यू का बोले क्यूकर है? कि मैं काम कर दी ना बात ने, बकवास कर दी ना खाली। काम खातर तो आई हूँ जीजी। चावल बन जाण दे, अब पाछे चाय बना लिए, ठीक से? ठीक है जीजी, जुकर तम कहो। हाँ, जुकर तम कहो, जणु के सारी माने या। बजे तो उठे, काम करन ना उठे। नमक गेरना भूल गई, मिर्चे मिर्च पड़ गई। आज तो यो ही सूट मंगवाऊं ऑर्डर करके, यो तो घणा ही बढ़िया लागे। यो ए पहरूंगी करवा चौथ पे। सविता। हाँ माँ। खूब मौज हो रही है तेरी भी। देखिए, मन्ने यो सूट ऑर्डर करया, किसा लागे है? सोहणा है यो तो बहुत। करवा चौथ पे यो ए पहरूंगी। मंगवा ले, मंगवा ले, अच्छी बात सै। पहर तो साड़ी सूड़ी बांधण का मेरा तो जी करता कोनी। क्यों, थारा बटेऊ तो उड़ै फौज में, वो ना तो साल साल भर में याद आवे। तो के करे, ड्यूटी भी जरूरी है। ठीक है। जब ये तो ड्यूटी और ईब घरे आओगा ना, तो मैं तो गेला ही चली जाऊंगी उसके। ना तो मेरा सासरे में जी लागता, ना आड़े जी लागता। वा ए बात सै, आदमी जब ना रहे घर में तो के जी लाग गया था, हैं? जब ये तो। ठीक सै, जब बटेऊ मान जा तो गेल चली जाइए। मानन ने के, वो तो खुद ए कहवे है अक अगली बार गेला ही चाल पड़ी। ठीक सै तो, मैं तो न्यू कहूँ थी, मैं कहा देखे ने, छोटनी बहू किसी आ गई अपने, हैं? और के, छोटी तो जमा सही आ गई, और बड्डी तो कती ए सही है। देख ले, कोढ़ आणा हो रहा है, ईब लग रोटी ना मिली, पेट में चूहे कूदे हैं, सै मेरी इस घर में कोई कदर? बेटी, देख, ये तो तेरी कदर ही होगी। ये छोटनी बहू है ना, बहुत संस्कारी है। अच्छा, तेरी छोटी ने भी ना दिख्या ईब लग अक मैं भूखी मरूं। काम में लाग रही है, मन्ने भी उसते कह दी थी, मखा ए दो घूंट चा बना दे। पर ज्यूकर या बड्डी सर पर चढ़ाई है ना तन्ने, न्यू ए छोटी ने मन्ने चढ़ाइए, काम के लाई राखिए। इब की बार है ना, बावली ना बनूं मैं, बहुत स्याणी होगी। हाँ। ज्यूकर देख ले, आते ए बड्डी तन्ने सर पर चढ़ाई थी ना, बेटी यो काम ना करे, ना बेटी यो काम ना करे, क्या ए काम का हाथ ला के राजी कोनी। इब मेरे में समझ आ गई ना। चलो। इब कोनी करूं। वा ए बात है, वारी आई, पर आ तो गई तेरे में समझ। बस इब। और के? अरे मार ले ना कोई सी बहू ना रुक्का कि मैं दे देंगे खाण ने। अक मन्ने ऑर्डर करके मंगवाना पड़ेगा कुछ। पागल है के? क्यों खर्चा करे खामखा का? बटेऊ कमावे तो इसका मतलब न्यू है? तो फालतू ने तो रहण दे, लव मैरिज कर का रही है, पता छो छा में के बेरा के कह देगी। बड्डी ने मार ले रुक्का, आ जाएगी। मनीषा, ए बहू, ए उरै आइए एक बारी। देख ले, हाँ माँ तो इसी ढाल रुक्का मारे, जणू तो बेरा नी कितनी कमेरी है। ए कमेरी की बात तो तन्ने बेरा ही है किसी है। आए, कितनी देर होगी, या छोरी भूखी बैठी है, इसके खातर किमे बणा के धर दे, दे दे इसने। माँ, चढ़ा रखे चावल, इब कुकर के मैं तो बैठूं कोनी मैं। चावल? चावल कौन खाओगा? के कती ए बिहारी लगा लिए के? रोज रोज चावल बना के धर देगी, रोटी ना बनानी पड़े जाते। मेरे पेट में दर्द होने लग गया चावल खा खा के। भाई, गर्मी इतनी हो रही, रसोई में कोन बैठा जा मेरे ते। ले, इस तरह रसोई में भी ना बैठा जा, और तन्ने आड़े पूजण ती ल्या रहे हम। तो थारा जी करे थम बना के खा लियो, दो रोटी मामी ने बना के दो। अच्छा, तेरे होते हुए या बनाओगी, शर्म आवे के? अरे घर की तो के बात होगी माँ, रोटी की तो कही है और थोड़ी ना किमे कही है। घर की बहू है, काम तो करना ही पड़ेगा। गर्मी हो चाहे जाडे, इब गर्मी जाडे भी तन्ने देख के आवेंगे के? इसकी तो कती ए शर्म भाजगी ना, शर्म भी ना आती, क्यूकर जबान लड़ान लाग रही है। आण दे मेरे भाई ने, उससे तो कहनी पड़ेगी। उस तेरे उठती बैठती का दो लागेंगे ना, जब तेरी अक्ल ठिकाने आओगी, नू कोनी आवे। मैं आड़े एकली हूँ के बहू? है छोटली री, उसने कह दो काम की। एक बार बड्डी न्यारी हुई बैठी है, मैं भी न्यारी हो जाऊंगी। देख ले माँ इसके बोल, जणू तो न्यारी होके भी म्हारे पे एहसान करेगी। बढ़िया है, न्यारे हो जाओ, हम तो माँ बेटी दो रोटी पो के आप खा लेंगे। ए बेटी, वा ए बात सै, थोथा चणा बाजे घणा, इसके बस की तो सै कोनी किमे। इब छोटी आगी, मन्ने क्यां ने बूझोगे? उसके गेल गेल हांडी जाओ थम तो। तो छोटी तो अपने दम पै आ रही है, तेरे की ढाल म्हारे दम पे कोनी, और ना वा उछलती इतनी जितनी तू उछले है। तो काम मैं आगे काम ना करे वा, काम करते जोर लाग गया, ठीक सै क्यों बोलेगी वा? तू किमे करा कराया पान लाग रहा है उसने। और तू कितना काम करे है? तो सारा काम मैं ही करूँ, और कौन करे है? हाँ, तू ए करे सारा। जा तो ये दीदे बाहर लिकड़ का रहे के काम करे तो। तो काम करूँ, जोर लाग गया, बैठी ना खांदी, दो रोटी दो ना, वो भी काम करके खाऊं मैं। बहुत बढ़िया, हमने तो कदे काम करया है कोनी, तेरे किमे घणा है काम, है ना? अरे दोपहरी के 12 बज रहे हैं, हमने तो इब लग को टूक मिल्या ना, को चाय पानी मिली ना। तो तुम बैठी उतने बना खा ल्यो ना। अच्छा। मेरी बाट देखो तम ही। फिर तो नू कर, तू ठा के बैग और अपने घर हो ले, जा। तेरे बरगा समझ लिया के मेरे ते भी, हैं? मेरे माँ बाप ने मेरे ते यो संस्कार कोन दिया कि ठा के झोला अपना घर ना आ जा जिब की जिब। संस्कारां की के बात करे, मतलब मेरे घरक्यां ने संस्कार कोनी दे रखे। मेरा तो अगला नौकरी करे और फौज में बैठा है, जब बैठी हूँ आड़े, ठीक है, और सासरा रहूं जब तो सारा काम करूँ हूँ। सासू की इतनी हिम्मत कोनी है कि मेरे आगे बोल जावे। तेरे घर ना रहना तू, ए, सुन। अच्छा, तो यो घर के तेरे बाप के घर तै आ रहा है? मेरा ही घर है यो भी। मेरी बात सुन, तेरा देवर ना खाती, समझ गई, इसका घर है। जितना मन करेगा रहवेगी। माँ, तू कौन? तो अपना बना के खा भी लेगी या। माँ, कहूँ मन्ने कहीं कोई जरूरत कोनी। तू खड़ी हो ना, ते चली जा। घणी जबान ना लड़ा म्हारी गेला, ना तो बास्ती भूंडी लागेगी। तन्ने सर पे चढ़ा रखी है। हाँ, तो इब ना चढ़ाओ ना सिर पे, कितना बोल के गई है, मेरी बेटी ने बोलण लाग रही है। अर जब थमने ना सुहाणा तो मैं तो चली जाऊंगी अपने घरां, मैं तो भरे घर ने छोड़ के आ रही हूँ। हाँ, तो क्यों जाओगी तू, पागल है के? इसका कहण तै चली जाएगी, मैं हूँ ना। देख लिया तू भी जिसी है, या आड़े इतनी बोलगी अर तेरा सांस भी ना पाट्या। आए बोल तो दिया, अर तू भी जवाब देण लाग रही थी, मन्ने तेरे ते रोक्या के ना बोले। ठीक सै माँ। बेटी, देख, तू मेरी बेटी है, तेरे साथ बुरा ना होण दूं मैं, ठीक है? इब या बोल के दिखा दियो मन्ने। ठीक है, मन्ने ना मिले इस घर में रोटी, मैं तो अपना ऑर्डर ए करूँ कुछ। ए, मैं लेके आऊँ हूँ, और जब बाहर का ही खाणा है तो मंगवा ले। यार, मन्ने के सोची थी, अक मैं चल कोई ना, ब्याह कर ल्यांगे, ब्याह पाछे तो घर के मान जांगे। मेरी माँ ने मेरे तै बात तक ना करी, ना मेरे बाबू ने करी। शुरू शुरू में होया करे इस तरह, मान जाइए बाद में, खुद ही कॉल करेंगे तेरे धोरे, देख लिए। मन्ने तो लागता ना, जिस तरह वे आज बात करण लाग रहे थे। तो तू ना करया कर ना, न्यू कह दिया कर माँ, एक बात रख्या कर बस, माँ मैं खुश सूं बस, करे तो ठीक है, नहीं करे तो ठीक है। थमने तो कह दी, अब छोड़ दे बात करनी। मेरा मन तै तो पूछो, 24 घंटे उनकी बात चालती रहे। इतना टाइम तक उनके धोरे रही के याद भी ना आवे इतनी दूर रह के। हाँ यार, समझूं हूँ, इतने दिन कोई माँ बाप कोनी रहंदा नाराज अपने बालकां तै, ठीक है? अर मन्ने तो न्यू सोची थी, अक मैं कदे आपके घर के ना अपनावें, पर उरे देखो, उरे तो माँ ने आते ही अपना ली। हाँ, पर बीच वाली भाभी ने, वा थोड़ी सी रूडली बात करे है। अरे, इब नई नई है, दो चार दिन में ना अपना आप सही ढाल बोलण लाग जाएंगे, चिंता ना करे। हाँ, कोई ना, मैं भी न्यू देखूं, मैं तीन चार दिन हो जाएंगे ऊपर, अपने आप भूल जागी बातां ने पुरानियां। हाँ, इबे तो नई नई है तो इबे विचार मिलेंगे आपस में, तो अपना आप हो जाया करे फिर, ठीक सै। अर तू ज्यादा से ज्यादा बैठा कर उन धोरे। बैठी थी, मैं तो गई थी, बस फिर थोड़ी सी वे न्यू बोली तो मैं बाहर आ गई, मैं कदे बिना बात में लड़ाई करण ना लाग जा। अरे, वे कदे लड़ाई करे हैं, कदे बढ़िया ढाल बोलें, उनका यो ही स्वभाव है, तू इतनी फिक्र ना करया कर, ठीक सै के? अरे, एक बात बताओ मन्ने, माँ तो न्यू कहवे थी, अक पहले दो थी, इब तेरे आए तै तीन बहू होगी, बड़ली कित है? तेरे तो बताई कोनी मन्ने या बात। मेरा बड़ा भाई ना न्यारा रहवे है शहर में, उसकी बणदी कोनी भाई अर भाभी के लिए, अर माँ ते भी घणा कम बोल्या करे, तो उड़े सेट हो रहे हैं। कोई ना, वो तो विचार मिलण पे बात होवे है, जिसके विचार मिल जाओ उनकी बात बन जाए आपस में, और जिनकी ना मिले वे बाहर चले गए। कोई ना, आपां तो हां ही उरे। हाँ, आपां तो हां, लेकिन न्यू है थोड़ा घर सूना सूना लाग्या रहे। कमी तो होवे ही है। इब एक तो अगर वे भी होते तो घर भरा भरा रहता। फिर कोई नहीं ना, ठीक है, आ जा भाई फिर कदे कदे। थम इब उदास मत हो, किमे खाण पीण का ल्या दूं थारे खातर? हाँ, भूख सी लाग रही, लियाओ किमे। ठीक, ले आई मैं। जल्दी आइयो थोड़ा। ठीक है। इसमें तो पाणी भी ना आता, इतनी कामचोर है, काम तै बचती हांडे जागी। न्यू कोनी टंकी में पाणी चढ़ा दूं। श्वेता, थम उरे हो? हाँ भाभी। चलो, मैंने रोटी बना दी थारे खातर, थम रोटी खा लो। रोटी बना दी? हाँ। तो थमने क्यों बना दी रोटी? चावल बना रखे थे उसने, चावल ही खा लेते। मन्ने बेरा है, थम चावल ना खाया करो। मन्ने सुनी थी बात थारी, फिर मैं सोची कि चलो वो ना बना रही तो मैं बना दूं थारी खातर रोटी। अच्छा, देख ले, तू तो कल ए आई है और सारा काम भी करण लागी, और वा कामचोर कती काम कर कर राजी कोनी, टंकी में पाणी भी कोनी, हाथ भी ना धुए। कोई ना, पाणी मैं भरवा दूंगी। अब ज्यादा उनकी टेंशन मत लिया करो। चलो। फिर तू घणा काम ना करिए, ठीक है? मन्ने बता दिए, मैं करवा दूंगी एक आधा काम, और ना तो मेरा भाई के सोचेगा और तू भी के सोचेगी। अक देख लो, मैरिज करके आई हूँ, सारा काम मेरे पे करवावें जाते। कोई ना, के होग्या, काम के मैं घर ने करया ना करती, अरे उरे ना करूंगी। चलो तो ठीक है। के बनाया है? फेवरेट सब्जी बनाई है। अच्छा चलो, तू ऐसा ही। शाणा, मेरी बात सुन ले। तेरी ही सुनूं, जब तै आई है, बता। तुम हर बात मजाक में क्यों लिया करो, कदे सीरियस भी हो लिया करो। हो गया सीरियस, बता। मैं न्यू कहूँ, अपने न्यारा हो ले। पागल वाली बात क्यों करे है? तू सारा काम मेरे ऊपर छोड़ रखे घर के, मैं कितना करूँ, न्यू बता एक बार। पहले अपने घर के थोड़े हैं, एक बार आकर न सुनाने लगी। अच्छा, तो उसका तो ब्याह करना ही था, आप कर लिया तो क्या दिक्कत होगी? सही है, सारे ठीक सैं, मैं ए गलत हूँ। मन्ने दिक्कत कोनी, मन्ने दिक्कत कोनी, तेरे एकली कै न्यारी चुभै वा। तो सारा काम मेरे ऊपर आ रहा है, एक काम को भी हाथ कोन लगावै वा, बैठी रह है। तो बोल दे अक यो काम कर ले। तन्ने लागै वा कर लेगी? मन्ने तो तै भी कोन लागै, दो बार कहणी पड़ै जित करै है। यो घर न्यूए चाल रहा है। न्यूए चाल रहा है, तेरी जबान तै तो कम चाल रहा है। आगे पीछे मन्ने कही जा, और किसी पे तेरा बस चालै कोनी। अरे तो छोटा भाई की बहू सै, उसने कुकर कह दूंगा मैं? मन्ने बड़ा कह सकै तू? अरे कह सकूं तन्ने तो, हक सै मेरा इतना के, कोनी समझदी? तू भी मन्ने कह, तेरी माँ भी मन्ने कह, तेरी बेबे भी मन्ने कह, सारे मेरे सिर पर चढ़ जाओ। एक काम करो, इंजेक्शन ले लो और खून काढ़ काढ़ पी लो मेरा सारा। तो सारा कुणबा खून पीण लाग रही रे। बता, काम करदे ने जोर पड़ै है तेरै। नू समझ अक तू जिम्मेदार बना राखी है मन्ने, सारा काम तेरे हाथ में है। तो सारा काम मैं करूँ, 24 घंटे काम लागी रहूँ, नू दिखै दो घड़ी आराम करण खातर बैठ गई, जिब सारा की आँख बळ जा, जणू के मैं बम गेर के भाजूंगी इनके बीच में। तू इतनी क्यां चिल्लावै है? आपां दो ए तो बैठे हां, आराम तै बोल। मैं नू कहूँ, न्यारा हो ले। ना, न्यारा तो कोनी होणा। क्यां तै कोनी होणा? तन्ने न्यारा रहना है तो एकली रह ले। ठीक सै? मैं रह लूंगी एकली, म्हारे घर नै चली जाऊंगी मैं, ठीक सै? अर तो चली जा। ज्यूकर तेरी बाहण आ रही ना बैग ठा के ना, अर ले 2 दिन में आ जा है, नू मैं चली जाऊंगी म्हारे घरां। अरे तो उसकी के रीस करेगी तैं? हैं? बता, उसकी तो कोई शिकायत भी कोनी आई आज ताईं ना म्हारे। शिकायत थोड़ी है के, कौन है उनके घर नै? बटेऊ बाहर रह है, सासू है वो नौकरी पर है, वा सुसरा है कोनी, किसकी है? के करेगी वा घर नै? तो एकली के करे घर नै वा? ज्यां तै आड़ै आ रही सै, जी लाग रहा है उसका भी। हाँ, जी लाग रहा है। माँ के घर नै कदे खटाया ना करे बेटी, ठीक? हाँ, तो या बात तन्ने कहूँ हूँ, तै भी जाके बैठ जा, देखूंगा कै दिन खटावैगी। इस घर में पहले मैं आईड़ी हूँ, ना कि वा छोटली। सारे उसकी मेर में बोलै हैं, के खुआ दिया, के प्या दिया उसने थारे ताईं। अरे तन्ने लागण लागी मेर। मेरे कानी तो कोई भी ना बोले, ठीक सै? बिना मतलब उसे की मेर आवै है। सही है। हाँ। काम भी उस पे करा लिया करो, उसने पूज ल्यो, तस्वीर करवा लो उसकी, जगह जगह टांग दो घर नै, और आरती करो उसकी। तन्ने काम तै दिक्कत सै तो मैं कह दूंगा सबनै, इसनै कोई काम की नहीं कहेगा ना, यार आराम तै सोइए, हम आप कर ल्यांगे बांट बांट के, ठीक सै? कर ल्यो, बढ़िया है। कर ल्यो। मन्ने तो सांस आवै पो दिन, घणे दिन कर लिया घर का काम। हाँ, ठीक सै तो। जा, चाय बना ल्या। चाय बना ल्या। एक बात बता। जा, जा, जा। सहमत है ना, ठीक सै? आज मैंने चावल बनाए, अर तेरी बाहण चावल खाण तै नाटगी, मैं तो रोटी खाऊंगी। तो अपने पोल ले अर खा ले, क्यां की बाट देखै थी? या बात कहंदे हाणी शर्म कोनी आई तन्ने? तो के कहूँ? तै घर नै जागी, तेरी भाभी तन्ने कह दे तो। मेरी भाभी तो ना आगे तै आगे सारा काम तैयार राखै है। तो तै भी उसकी भाभी बणे। तो उसने नू बेरा घर का काम है, मन्ने डांगरां का भी करना पड़े, आए गए का भी करना पड़े, घर का भी करना पड़े, सारे एक आदमी पे नहीं गेरा करे। माँ भी करवावै है, इसी बात कोनी। के करावै तेरी माँ? सारा दिन उड़े बैठी, उड़े बैठी, उड़े टिकली भिड़ाई, उड़े टिकली भिड़ाई, क्यों? के मतलब है यो? अरे गेली उठ के सवेरे 4 बजे जात रहे, ठीक सै? गेली जरूर। गेली जाण में, काम करण में फर्क होवै, ठीक सै? थम जाओ ड्यूटी पे, मैं थारे गेल चाल पड़ूं के, डबल सैलरी आ जाएगी अपनी? सैलरी तो एक ही आवैगी। तेरे तै के जीतै है कोई? ना, जबान लड़वा लो बस, और किम्मे कोनी। सारी माननी तो उन्ने की है, और किम्मे बात कोनी। तै कोनी, रहण दे मन्ने घर नै, ठीक तो सै? न्यारा हो ले, ठीक? जिब मेरे शांति तू न्यारा होगा। देख, इब ताईं मैं मजाक में बात कर रहा था, इब सीरियस कहूँ, मन्ने न्यारा होणा कोनी, ठीक सै? मैं मखा ठीक सै मान जाएगी, कोई ना, तै तो सर पे चढ़ दिया है। तन्ने मतलब मेरे गेल रहना कोनी? कोनी रहना। न्यारा होण की दोबारा कहेगी ना, तो अपना घरां चली जा बैग ठा के नै, और बुलाए ना आइए। चल जाऊंगी मैं, ठीक सै? ऐठे मत ना। खड़ी हो ले तो चल, दिखा ना मन्ने, तावली लिकड़। आई है घर नचाण आली। देखूं जाऊंगी। तेरी माँ। नहीं। और भाई, क्या ज्ञान है? ज्ञान तो ठीक सै, फिर घर के हालात बिगड़न लाग रहे हैं। के बात होगी? तन्ने बेरा कोनी के? मन्ने तो ना बेरा। तेरी भाभी लड़ै थी थोड़ी देर पहले मेरे तै। हाँ, वो थारी नुए चाली जा है, एक दूसरे की। गुद्दी मारां तेरी, नुए चाली जा। अरे नू कह थी। वो तेरा ब्याह तै नाराज है यार। मेरा ब्याह तै? भाभी क्यों नाराज होती? मतलब, उसने ये चीज पसंद कोनी ना, अपनी मर्जी तै ब्याह कर लिया, ठीक सै, किसी होगी, घर क्यां नै छोड़ आई, समझे है ना? फिर लेकिन भाभी ने नू भी तो समझना चाहिए कि मैं उससे प्यार करूँ था ना। वो तो प्यार करा था, वा रजामंदी तै ब्याह कर ले रे, हमने बता दे रे, अगले के घर के मान जा रे। अपनी तो थी रजामंदी भाई, उसके घर क्यां की कोनी थी। तो या ए तो बात खटावै कोनी उसके, अक वा आपके घर क्यां नै छोड़ आई, कल नै किमे बात होगी तो इसने भी छोड़ के जा सके है वा तो, यो घर के लग गया उसका। बात तो बाकी ठीक है भाभी। बाकी समझाइयो ना, ठीक है? अक बना के राखै विश्वास जित्ता उसका, गेली काम करावै। हमने कही थी, बैठे थे ना, जिद हमने बातचीत करी थी, मैं कहा घर क्यां का ध्यान राखी, बढ़िया ढाल जो कहना उस तरह ही कर लिए तू। देख, पहले तेरी भाभी एकली थी। हाँ। तो घर का काम तो देख उससे करना पड़या था। थोड़ा बहुत सवेता करवा दिया करदी। इब धोरै एक और बहू आ गई उसे घर में, अर एकला काम करे फिर सारा, ठीक को लागे ना। फिर भाई, आप कहना क्या चाहो हो? नू कहना चाहूँ हूँ, उसने भी कह दिया कर किमे काम लाग रही हो, तो एक बार आके नू कह दे, "ल्या मैं करवाऊँ," के फिर नू बूझ ले किमे कोई काम हो तो करवा दूँ। वो आप तै कोनी करदी के? अरे मन्ने के बेरा भाई, मैं के घर ना रहूँ। तो भाई, इसका मतलब वा काम कोनी करदी? मन्ने के बेरा मेरे यार, मैं के घर ना रहूँ, किसी बात करे है। तेरी भाभी कह दी तो मन्ने तेरे तै कह दी, मैं तो कहंदा अच्छा को लागो, ठीक है ना? तो भाभी के गलत कहंदी पाओगी भाई? जो किमे देख्या है ना भाभी ने, वो ही बतावै थी फिर, इसका मतलब। दिक्कत या कोनी, उसने बडली बात कर दी, दो घर करे है, बोले न्यारे हो जाओ। तो बात या है, फिर नू बता। घुमाण लाग रहे हो भाई आप भी बात ने। अरे तो मन्ने कह दी न्यारा कोनी होवां, ठीक सै। ना, कोई दिक्कत आली बात कोनी, बड्डा भाई हो रहा, आप भी हो जाइयो भाई। अरे किसी फालतू बात करण लाग रहा, तेरी भाभी ने समझाऊंगा मैं, मका घर बंध्या रह जाएगा। मतलब तेरे न्यारा होने की जी में है, तेरी बात तो नू ही कहे है। मेरे क्यों न्यारा होने की जी में? थारे है दोनों के। इसी आडी आडी बात बतलाई जाओ। वो तो लुगाइयां की ढाल क्यों करे है, मैं तो वहाँ समझेगा बात ने। समझूं मैं। हाँ, बाकी आप नू समझते होगे कि भाई ना लेवां हम। के? मतलब अलग ना होवां। हाँ, तो नू ही कहूँ मैं, अलग ना होवां, घर बंध्या रह जा, ठीक है? समझाइए। भाभी कोन समझदी पाओ या बात, लेकिन। उसते तो मैंने कह दी, वा तो कोनी कहवै किमे भी। ठीक सै, तो मैं उसते भी कह दूंगा, काम कुम कर लिया कर भाई, जो कहूँ उस तरह। हाँ। और अपने कोई नहीं भी कहंदा हो तो भी कर लेवा काम तो भाई। भाई तो भाभी डांगरां करे तो उसने भी गेली ले जाई काल, कर लेगी भाभी। समझ में कोनी आवे तेरे रे, मैं नू कहूँ, एक तो यार कवा के करना पड़े काम। ठीक सै, एक आप पे दिख जा, इब घेर में जा है तो नू कोन कह सके कि चलो मैं भी चलूंगी। हाँ भाई, बात सही कहे है, जिसने खड़्या ही नहीं, उन्ने पड़्या के दिखेगा भाई। पर कह तो सका है। हाँ। तो कहिए भाई, ठीक है, क्यों मेरे पर तो रोज की रोज माथा कोन मार्या जा। बस अभी तो थोड़ी फैशन का री। पर तेरी पसंद है फिर भी, नहीं तो भाई एक कूड़ा पड़्या है, ठीक है, आपां भी न्यारे हो जावां, गाम नू कहेगा, तीनों न्यारे न्यारे हो गए। हाँ। बाबू की इज्जत है, थोड़ी राख लो। इसमें नू भी बेइज्जती है भाई, सही कहे। ठीक है, ठीक सै फिर कहिए। ठीक है भाई, सोचूंगा मैं, सोचूंगा भी और कहूंगा भी उसने। ले आ भी भीतर गेर दिए, मैं तो और कां जाके आऊँ। ठीक है भाई। एक कपड़ा लेगा और चार बिखेरेगा। नू नहीं दिखे, ये धोण आली एकली है। ए बहू। हाँ माँ। यो काम कर लिया हो तो एक काम मेरा भी कर दे। हाँ बताओ, क्या काम है? वे चाबी मन्ने दे दे उल्टी। चाबी? हाँ, चाबी। पर क्यों माँ? क्यों के, मन्ने चाहिए। तो आपने मेरे ते संभला रखी घर की पूरी चाबी तो। चाबी तो संभलवा दी, तन्ने जिम्मेदारी निभाई ढंग ते, हैं? के कोनी? अपना अपने बेरे ने के समझ रही है तू? के कोनी करा माँ, नू तू बताओ एक बार। के काम करे है ढंग ते? करे है के किमे? मैं तो किमे ना करती, सारा छोटली करे। हाँ, करे है ना, मेरी सेवा भी वाए करे है। हाँ, तो बस, तो एक काम करो, आपकी सेवा मैं कर दूंगी और सारा घर वा संभाल लेगी, ठीक सै? के बोलण लाग रही है? जै तन्ने सेवा ही करनी होती ना, बिना चाबी के भी कर सके थी। पर बेचारी, कै महीने हो गए आए ने उसने, हैं? वा चूं भी ना करे ना। कोई बात कोनी, थोड़े दिन में देख लियो, मेरे ते तेज बोल्या करेगी वा। हाँ, तेरा कहण का मतलब यो ही है कि चाबी में हाथ में आते अपनी चौधर चला लो, नुए वा करेगी, है ना? लेकिन तेरे दिमाग का यो फितूर है, वा तेरे जिसी कोनी। हाँ, मैं तो मतलब किमे हूँ ए कोनी, वा ए बढ़िया लागे आपने तो, ठीक? कोनी तू, ना मेरी इज्जत करे, ना मेरी बेटी की इज्जत करे। तो माँ वा कौन सी इज्जत करे फिर? मेरे ते ना घणी ना बोले, जो काम कही है ना वो काम कर। चाबी जिस तरह दी थी ना, उसे तरह उल्टी कर दे। वा ए बात सै माँ, घुन्ना आदमी सबने बढ़िया लागे, ठीक सै, वा मैं पी जाए और मैं मुंह बक दूं ना जिब भुंडी लागूं। घुन्नी तो तू है। बोलण लाग रही घणी। मैं मुंह पे फेंक के मारूं उसने बात ने। अरे तू रहण दे, मन्ने बेरा है जिसी है तू। ढंग तै खाणा पीणा दिया नी जाता म्हारे तै, जिम्मेदारी ठाओगी या घर की। थारा जो जी करै ना, थम वो करो, ठीक सै, मन्ने कुछ मत कहो। तो मेरा घर, मेरी मर्जी चलेगी उरे, तेरी ना चले। तो चला ले माँ। हाँ तो दे ना चाबी, चलाऊंगी, चाबी दे पहला। मेरे ते गलती होगी, जो आती है तेरे ते थमा दी वा चाबी। सुनाई नहीं दिया के? मैं कद चाबी देण ते नाटूं हूँ माँ, मैं के हाथ में ले बैठी हूँ, धर राखी वे भी। हाँ तो क्यां तै इतनी बोलण लाग रही है, आगे नै हो अर चाबी दे मेरे ते। माँ, चाबी तो मैं थमने दे दूंगी, बाकी ये ठीक ना करदे थम, के बड़े का हाथ तै चाबी लेके तम छोटे ने देण लाग रहे हो। तू मन्ने बताओगी के, के अच्छा है अर के बुरा? आगे नै हो ले अर दे चाबी। एक बात आप खुद सोच के देखो माँ, जी वो आपने जामण की कोनी, वो आपकी के बनेगी? मैं क्यों सोचूं? माँ, वो अपने परिवार छोड़ के आ रही है वा। मन्ने बेरा है के छोड़ के आ रही है, के ना छोड़ के आ रही। समझ में कोनी आवे तेरे एक बात। चाबी देती हाण, इतनी रोवे क्यों है? माँ। मन्ने किमे कोनी सुणना, आगे नै हो ले, आजा। चाल, देणी पड़ेगी चाबी। यो तो माँ तन्ने ठीक करया, उस पै चाबी ले ली, वा ऊं भी इस लायक कोनी थी। और इब्बे इतना चप्पड़ चप्पड़ बोले थी, काल ने मेरी खराब माटी कर दे तो? करे दे, या तो लिखी लिखाई है, आगे का कल सबने दिख जा है एक बार तो। और? अरे ना, मरण दे, इब ये चाबी नू की नू है ना, छोटी बहू ने पकड़ा दे, बुला ले उसने, मैं भी कर लूँ दो चार बात, मैं फिर कल जाऊंगी, थारा जमाई आओगा। अच्छा। बात होगी? हाँ, बात तो होगी। फिर तो के बेरा साल में आऊँ, 6 महीने में आऊँ, बुला ले एक बार। ठीक सै। खुशी, आए बहू, कित गई? दोनों इसी बड़ी रहेंगी भीतर, पर चलो, छोटी तो ठीक है, बड़ी रहेंगी। आ जा भाभी। भाभी, कोई थोड़ी बहुत देर म्हारे धोरे बैठ जाया कर, सारी हाण कमरे में बड़ी रह के, कमरा वो खाण न दे। ए, खाण को तो कोनी था, बस मैं थोड़ा सिर में दर्द हो रहा था। अच्छा, सिर में दर्द? या कड़े भाजी गई एकदम? के बेरा, के हो गया था? इसे नमूने कर। के हो गया था भाभी? ए, दूध धर के आ रही थी गैस पे। अच्छा, जाते भाजी गई थी के? हाँ। लिकड़ तो ना गया? ना, ना, बंद करे गैस टाइम। अरे, ये चश्मा कद चढ़ गए तेरे? ओ, यो तो मैं भीतर पड़ी फोन देखूं थी। अच्छा, यो भी सही है, चश्मे लागा फोन देखे। इब तो हटा ले फिर इन्हें, इब के फोन देखे है, अच्छे कोनी लगते चश्मे। और बहुआं के तो भी ना अच्छे लगते। अच्छा, मैं नू कहूँ थी, सविता काल जाओगी, एक तो इसकी तैयारी करनी है। ठीक माँ, इब थम कर सको तैयारी, तो मैं ज्यादा बढ़िया। बेटी, मैं तो तैयारी करवाऊंगी। इब देख, आगे सब किमे तन्ने संभालना है। कोई ना माँ, हम तो संभाल। और वैसे भी ये सच है, जो इस छुट्टी को अपने अरे, किधर है? वो नहीं चल रहा। बैठो तुम न्यूड़े। हाँ, इतनी राजी क्यां तै हो रही है? राजी होने की तो बात है। आज माँ नू बोली, अक ना सारी जिम्मेदारी तू ले ले। पहले तो मैं नाट गई, मैं कहा ना रहने दो। फिर नू बोली कि ना, उस बड़ली पे तो मन्ने भरोसा कोनी, तू ही राख ले। और चाबी थमा दी मेरे हाथ में। देखो, कर सासम सास हो रही है। ये खुशी की बात है। तो बड़ली ते लेके मेरे ते दे दी, खुशी की बात क्यों कोनी? जब मैं घर ने छोटी होते हुए तो उस पर और तेरे पर और बात तो एक ही थी। बात एक क्यूकर है? एक तो बड़ी के धोरै रहवै, एक छोटी के धोरै रहवै, क्यों फर्क ना है? हाँ, हाँ, तन्ने फर्क लागदा, मन्ने कोनी लागदा लेकिन। थमने तो क्यों लागेगा? और बता, घर में सही चल रहा होगा, बढ़िया ढाल है? हाँ, इब तो सब किमे ठीक है। और काल जीजी जो आवेगी। अच्छा। हाँ, वे आओगे ना तो थम घर नै रहियो काल तो। और उनका आगे सही बोली होगी, दीदी का आगे? हाँ, सही बोली थी, दोनों जणी खुश हैं। बस बड़ली गैल थोड़ी सी खटपट चलती रहे, पर ना तो उन दोनों गैल तो सही जम रही है। हाँ, उनका दिमाग थोड़ा ऐसा है। कोई ना, उनकी गैल भी जम जागी। इतना दिन में थोड़ी सुधरी है। बाकी वे अंदर की इसी कोनी, मतलब दिखावा है वे कि मैं इसी हूँ, लेकिन है कोनी वे इसी। हाँ, वो तो चलो कोई ना। समझ जाएंगे फिर, उसने पसंद भी तो कोनी ना अपना, मतलब अपनी लव मैरिज कर ली, यो भी पसंद ले बता, इतने महीने हो लिए ब्याह ने, इब भी अगर कोनी करे एक्सेप्ट। देख भाभी ने अगर तूने अपनी भाण की ढाल समझेगी ना, तो तेरे खातर ना बहुत बढ़िया रहोगा। और है ना, भाभी भी तेरे के लिए उस तरह ट्रीट करेगी। भाण की तरह ट्रीट ना करती तो और क्यूकर करूँ हूँ? इतनी राजी राजी बोलूँ, इतनी तो कदे मैं मेरी भाणा ने भी ना बोली। मैं तो बेरा मन्ने या बात, लेकिन है ना, के है भाभी का थोड़ी समझ लेट आवे है, मान जाओ, लेकिन थोड़ी लेट समझ आओ उसके। आ रही है लेट समझ, मैं तो जब भी बोले है ना, सिर चढ़ा के ही बोली जाओ। भाई तै के सही बोले है मेरला भाई तै, उसते भी नुए, कदे किम्मे, कदे किम्मे, उसके गेली मटर गश्ती करती रहे। उनके गेल तो ब्याह का आ रही है वा, उन तो ना सुनाओगी तो और किससे सुनाओगी? अरे फिर भी तू भी समझा कर, इबे नई नई आई, तो नई पड़ जाएगी बाण। ठीक सै, ना तो मन्ने आज तक कही है, सुणू ए हूँ बल्कि किमे कह दे है तो, ना मैं आगे कहूँ। हाँ, तो नहीं कहोगी तो वो अपना फायदा में रहोगी, बढ़िया कुहाओगी सारां तै। न्यू कहूंगी, भाई उसकी तो बहू देख लो, इतनी संस्कारी, इतनी बढ़िया रै, जिसमें लव मैरिज करके लेके आया है, न्यू और कहूंगी। कोई ना, कोई शिकायत का मौका ना मिले थमने मेरी तरफ से तो। हाँ, वो तो मन्ने बेरा है, जिद्दे तो तू आई है मेरे गेली। बस बहुत बात कर ली थमने, कपड़े सूखे हैं, कपड़े तार ल्याऊं। कर ले जा काम। हाय। के बात है? उठना कोनी? उठ गई, बोल। मैं तो छोटी भाभी के कमरे में गई थी ना खान, अब मैं जाऊंगी फिर तैयारी कर देगी। और उसने तो सारा सामान न्यू खिंडा रख्या कमरे में, उन्ने तो कती भी सोधी कोन्या। ना, लग गया होगा टाइम। टाइम लागण की कौन सी बात होगी, सवेरे पहला बेड वेड और अलमारी अलमूरी सब खुले पड़े और खिंडे पड़े। फिर ऐसा के काम करया इसने यो? मेरा ना उठते के प्लाट में जाने का काम, और कुछ काम कोई ना होते घर में। मैं तो न्यू कहना थी बटेऊ आवेगा ले साफ सफाई कर दे। लो माँ, चाय ले लो। एक एक कप लेकर आई सविता की चाय। मैं ना। कोई ना, एक और ले आऊंगी। ले आ दे। पर वा कित गई छोटी भाभी, लगाई ना है के प्लाट में तो? प्लाट में तो मैं ही आई हूँ, एकली गई थी मैं तो। तू आई है प्लाट में तो फिर वा कित गई? मन्ने के बेरा कित गई, मेरे गेल ना गई वा। ए, नहाती हो कदे? ना, नहा के तो मैं आई हूँ बाथरूम में ते। मन्ने भी ना दिखी सवेरे की वा तो, मैं कहा सुत्ती पड़ी होगी। तो कित गई? जाइए एक बार फोन मिलाइए। और सचिन कित सै? सचिन आड़े ही थे। सचिन। हाँ, माँ। आ गया, आ गया। अरे वाह, बहू कित जा रही है? माँ, मन्ने के बेरा, मैं तो अभी उठ्या हूँ, रात की नींद कसुत्ती हो रही थी। अरे, तेरी इसी के नींद होगी, जो तने न्यू भी ना बेरा तेरी लुगाई कित चाल के जा रही है। माँ, देख ले, यो है नतीजा, चाबी पकड़ाने का उसते। माँ, या बात भी सही है। भाज क्यों गई वा? भी पकड़ा दी थी, जमा देर दीप देखना के फायदा माँ? तू इस मुंह ने बंद कर ले। के माँ, उल्टा बोले है? मैं तो शुरू दिन की कहूँ थी, पर मेरी मानने भी कोई। मन्ने भी आवाज ना आई थी। माँ, तू तो सो जा, चादर पसार के। कुछ भी कोना, अलमारी तो सारी खाली पड़ी है। अरे, कड़े से बजा के ले आता हूँ ना, घर कुणबा उसका कुछ है नहीं। अरे छोरी, क्या चिल्लाओ है? के बात होगी? के बताऊं काका, म्हारे ऊपर तो पहाड़ सा टूट गया। इसने तो बताण जोगे ना छोड़े किसे क्या है। एक तो उसने भजा के लिया था, नाक तो जब्बे कट गई थी, अर इब और बढ़िया ढाल बेइज्जती करवा दी इसने। अच्छा, आए मैं तो तड़के घूमण गया बखत है, जिद वा बैग लेके अर सीधी जाण जाण लाग रही थी भाई, खैचू खैच। बस, इनका तो बताने की भी जरूरत ना पड़ी। देख ले माँ, बन गया ना वो एक काम जिसका डर था, अब मैं नाट्या कर दी। देख्या, हमने जितनी सर पे चढ़ाई ना, वा तो कति पानी फेर गई सब क्या पर। ये तो के बेरा था, इसी मीठी बोल रही थी वा तो। मखा नया तो बहुत ही सही सै। सब किमे जब्बे थमा दिया उसका हाथ में। मैं नाटू थी माँ, लेकिन पर मेरी कोई मानना तो सही ना, तू पागल हो रही है, तू देख कर राजी कोनी, तेरे तै बढ़िया वा है। इब देख ले, मैं तो उड़े खड़ी हूँ, वा गई। मैं ऐसी भूल क्यों करी भाई थामने? देवर, के बेरा पाटे है, किसके भीतर के चल रहा है। हाँ, खरी या बात। तो फोन फान कर ले, कित गई, कित नहीं गई, पूछ तो ले एक बार। किसके धोरे फोन करूं, मन्ने तो उसके घर क्यां का भी ना बेरा था। बस घर की राणी बना के तुमने बैठा दी वा। तो नुए भजा के लेके आ जाता के, उसके माँ बाप, भाई भाण कोई तो होगा। माँ, चिड़िया चुगी तो खेत। सही कह है। मैं तो